जात हे। चल, चल, चल। जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तो कैसे हो आप मन? सबे झन बने बने हो ना? तो संगवारी हो, रक्षाबंधन अब एकदम तीर में आ गे हवय, त मैं आए हवं अपन चाचा यहाँ। अउ अभी मैं हा सब जगह राखी छोड़हूँ। एमे चाचा अउ ये दोनों झन क्रिकेट देखत हवे, अउ ममा भांचा के एती मस्ती चलत हवे, है ना? संगवारी हो, परिवार के अउ लोगन मन से अउ हमर गांव घलो आप मन ला दिखाहूँ, त मोर साथ वीडियो में बने रहा। हे विशु हा हाय बोलत हवे। तो फिर अभी हमन हा इहाँ हन, ओखर बाद जाबो गांव। दीदी, ते चैनल खोल ना, ऐसे ही के, कैसे? कैसे विशु? ए मिला ना तो कहा है मोला कि दीदी ते अपन चैनल काबर नहीं बनावत यूट्यूब के। और ये मोर तीसरा नंबर के चाचा के घर है, जो खरोरा में हावे। और हमारे चाचा गुरुजी है, है ना चाचा? हेलो बोलो। हेलो। हाँ। संगवारी हो, मोर बहिनी हॉस्टल ले वापस आइसे त ओहा बस स्टैंड में हावय, त ओला लाए बर जात हन। ये रोड हा खरोरा रायपुर रोड हरय, अउ आगे बलौदा बाजार, रायपुर टू बलौदा बाजार रोड हरय, जेमा खरोरा पड़थे। तो मैं मोर बहिनी गाड़ी में ओही ला लाए बर जात हूँ। अउ ये देखो, बहिनी आ गई है, अउ ये खरोरा के बस स्टेशन है। चलो बैठो। आपकी नहीं क्या? माऊ। माऊ? कैसे? क्या हो गया? चलो, अब जाए के टाइम हो गए। खुश रहो, अउ भी जगह जाना है, खुश रहो भाई। बाय बाय मम्मी। हाँ, ये नहीं जा कहा थे। चल, चल, चल। लेकर घसीट के लेके लागत है का? चल ना, सीट लगे हो। हाँ, पूरा टाइम में खड़े होके ही आए। अच्छा, हम खड़ा होते। और आना, वापस आना, उधर जाते जाते इधर वापस आना। अब हमन पहुंच गेन हमर बबा गांव, हमन के तरह से। भैया के दुकान हे बे, सब भाभी बैठे होती बे। अच्छा, मशरूम हरे। ओ, वाह, कहाँ से ले मिल गए मशरूम? आज पिंटू की पार्टी है। और देखो भैया भाभी मन, तेरे ना मामा ना भविष्यवाणी किए थे कि आज ना भांजू आने वाले हैं। मिलाया, हाथ मिलाया? हाँ तो, और हग्गी किया? अरे वाह। ओ नेहा, तोला सुरता करत भैया, नेहा नहीं आए कि क्या? विशु मामा से ये गेम ले लिया। तब फिर बहुत बड़े। चले आ विरल? हाँ। हाँ, मोर मइके के पथरा ल झन ले। मोर मइके के पथरा। अरे, मोर मइके के गड्ढा ल झन पाट ना रे। त देख तो, वो देख, वो देख, क्या बने हो रे? किट्टू अपना स्विमिंग पूल देखने जा रहे हैं। क्या बना दिए हैं मामा तेरे लिए? ये ना, गर्मी के दिन में ना, गाय जो जाते हैं, उन लोग को पानी नहीं मिलता, इसलिए मामा ना यहाँ पे ना उन लोग के पानी पीने के लिए बनाए हैं। पूरा हरियाली हरियाली दिखत हे। चलो मम्मी। चलो, चलो। अरे, ये घर ले अब वो घर, अउ ओती मंदिर में सब झन काय करत हेबे? अक्षय अभी आए नहीं, पता नहीं होई। छोटा छोटा यहाँ पे वो दिख रहा है भाई। हाँ, देखो तो। अउ ये दे अलसी मोर दुनों झन भाई मन बैठे हवे। कैसे रे? इंतजार करत, खुश, खुश रहो भाई। पर चिमट दीज फेर। जीजा बस के पाँव परथे गा। अई खुश रहो बहन। ये आते ही नतनीन खेलाय ल धर लीज। त ये दे, कोन कोन कागा सगा ल जानथव? ई सगा हरय। कइसे गा सगा? अउ मैं एकर मौसी हंव, ये मोर लइका ए। त घरे घर के मन हावय, जेन मन हा करथे थोड़ा बहुत, जैसे ये हो गया विशु ल दिखा, अउ मैं, हमन तीन झन हन, जेन मन हा मोबाइल में सब कार्य कर सकथन। बाकी इंटरेस्ट नहीं लेवत हे। अउ टैलेंट सब में कूट कूट के भरा है घर के मन में। हमर घर में गाना बजाना सब। अभी जैसे कि देख सकत हो, मेरे पेटी रखा है, चाचा हमर यहाँ बहुत अच्छा रामायण गाथे, मतलब गाना बहुत अच्छा गाथे। एक चाचा तबला, मतलब सब में कुछ ना कुछ बहुत अच्छा टैलेंट है, लेकिन ओमन ह यूट्यूब में नहीं करत हे अभी तक। और वहाँ मोर भैया देखे, वो सबसे बड़े वाले भैया, तो वो भैया भी, ओकर तो पूरा मंडली ही चलथे, रायपुर में ही चलथे ओकर, वो भी पूरा गाना बजाना, बैंजो वैंजो सब बजाथे। अभी हम मन शुरू करेन, हमरो मन के शुरुआते चे, तो देखो इंटरेस्ट ले कहूँ सब झन आही तो अउ अच्छा आप मन ला देखे ले मिलही हमर वीडियो में। हाँ। माता रानी। आ जाओ। ए, हाँ, बैठ। बैठ जा। जेब में रख ना। तो संगवारी हो, अभी हमन हा मंदिर जात हन। ये देखो, हमर घर के मंदिर हरे ये हा। ऐसे का पानी गिरही कि मैं स्टेटस में देखे रहे। तालाब हे घर के सामने ही, और ये हमर मंदिर हे। धाम ला दिखा देना, अतना सन में बने। हाँ, त एला पूरा भगवान जी ला डुबो दे हवे पानी में। त अक्षय ल पूछथन। पानी गिरही कि डुबोए हे ना? अच्छा, पानी गिरही कहिके अभी देख रहिस हे, अब्बड़ चरचर ले घाम रहा है। अविरा ले लो राखी, शिव जी को चढ़ा दो ऐसे। ऐसे ही रख दो ना, पानी में डाल दो। हाँ। और जय काली। जय भगवान। दरिया। देख दो लकड़ी हो। एमे जो जगत राम वर्मा लिखाय हे, वो मोर दादाजी हे। प्रेमलाल वर्मा, हाँ, बड़े पापा हरे, और एला बड़े पापा बनाइस हे, पापा के सबसे बड़े भाई। ओहा जब रिटायर्ड होइस हे, त चिन्हा में ये मंदिर बनवाए रहिस हे। और सब सगा जात हे। आओ, आओ, तोला एक चीज, नया चीज दिखाहूँ। यहू आगे। अरे, डुबाए हैं उसको भगवान को प्रसन्न करने के लिए। हाँ, दे ला पता है, भगवान ला प्रसन्न करे बर। पानी नहीं गिरा। अच्छा। पता है, हम लोग भी डुबाए हैं। एकरे वजह से पानी गिरिस गा। हाँ। है नहीं? हाँ। कल डुबाइस हे, आज फिर डुबा है ना? आज फिर। कलिंदर फरे हे अबे। हाँ। बड़े जान हमर घर के ब्यारा हरे, और अभी अंदर में लाइट गोल हे, त सब बाहर रहेन। हाँ, और ये सबसे बड़े वाले चाचा के हरे मोर, और तीसरा नंबर के चाचा से मिले हो, अभी दूसरैया नंबर के चाचा घर जात हन। और सबसे छोटे वाले जो चौथा नंबर के चाचा हे, वो ह रहिथे बिलासपुर, वो कभू लेगहूँ आप मन ला। कैसे चाची? हाँ। हाँ, जाबो। चाची घूम के आ गए। और चाचा, तुमन के भाई बहिनी हो, पहली बता मोर संगवारी मन ला। हमन टोटल रहे हन एक कम एक दर्जन। अरे बाबा रे। ओमा चार बहिनी और सात भाई। हाँ, महतारी हमर दू झन। सात भाई हूँ, मैं ह हवं ना, तेन चौथा नंबर के हूँ। मोर से नीचे तीन झन अउ हे छोटे। भाई मन, अउ बाकी सब दीदी मन बड़े बड़े हैं ना? हाँ, दीदी मन सब बड़े बड़े हैं। हाँ। तो ये तो रहिस चाचा हा, अउ परिवार के आप मन ला, अउ मनखे मन से धीरे धीरे मिलाहूँ। तो फिर मोर साथ वीडियो में बने रहो। अउ अभी चलथन हमन हा भाटापारा। वहाँ welcome करे बर खड़े हे हमर मन के। हम लोग तो भटक गए थे अंते तंते। गूगल गलत डायरेक्शन में है। मेरी प्यारी बहना काम करते हुए, है ना वो? बर्तन मांजत हूँ। हाँ। हमन संगवारी हो, आज अब्बड़ झन बहिनी मन सकला हे, नेती अउ दीदी मन हावे। कि वहाँ दे दीदी मन बैठे हेवे, सबे झन सकला हे। हाँ रे चाचा, ये हरे मोर दूसरैया नंबर के चाचा, है ना चाचा? जय जोहार बोल संगवारी मन ला। हाँ, तो मोर आज के झन चाचा से मिलिस हे, बस संगवारी मन तीन झन चाचा से मिले हो आज, है ना? तो सबसे छोटे चाचा बाचे हे अउ दो बड़े पापा हावे, तीन मन तो नहीं हे। और पापा हे, तेला तो आप मन जानबेच करत हो, मोर वीडियो में आप मन हा देखे हो। और ये दोनों भाई के मस्ती चलत, भाई बहिनी मन के, आरवी अउ अविरल के। हाँ, देखो कैसे मस्ती आवत रहिथे ना। निकालो, क्या क्या है, दिखाओ। हाँ, सब झन जात हवे। बाय बेटा, आरवी, बाय। पता है चाची मन के घर के पीछे साइड हरे हे, अउ एती पूरा खेतेच खेत हे। कद्दू वर्गीय जो भी हावे, वो मन हावे। सब्जी मन हा। ए, दोनों झन खेलत हे। ओ, एमेर कहीं नहीं लगे, त एला खेलत बनत हे बा। माटी फेंक खेलत हो का रे? वाह, दे काकर कतका धुरिया गिस। बर ना एक ठन मशरूम। खाने वाला है। रियल मशरूम मैं ढूंढ लिया। अरे, तू तो एकदम डिस्कवर कर लिया, ऐसा लग रहा है। भिंभोरा में देख रहे हैं अभी मैं। Versus wild. चलो। अरे यार, रियल वेजिटेबल है ये। कतका मस्त हे रे मखना भाजी, एमेर ले तोड़ के ले जा सकत हव रे मखना फरे। एमेर ले तोड़ सकत हव मखना। वहाँ दे किट्टू काय तोड़त हे? कद्दू भाजी। ये चाची खाना बनावत हे। हमन एला बैठे हन। हाँ, किट्टू योगा। ये सोन पापड़ी खाथे, किट्टू योगा करत हे। अरे। संगवारी हो, सुबह सुबह जब मैं उठे हव त खिड़की के बाहर देखे हव त सुंदर से जेन चिड़िया हे, ओमन ह अठखेली करत रहिस हे, जेला मैं ह आप मन बर घलो कैप्चर करे हव। मोला तो बहुत अच्छा लगिस हे अउ एखर बहुत अकन मैं ह वीडियो बनाए हव। फिर छोटे से क्लिप आप मन ला मैं ह दिखावत हव, कतका सुघर लागत हे चिरई रानी ह। हमन रात रुके रहेन, अब होगे बिहनिया। आज भाटापारा में ही रुके हन अउ चाय सुबह सुबह, ओकर बाद अभी निकलबो हमन ह। ये देखो यहाँ के सुबह कतका सुंदर लागत हे। आने जगह म आगे हो तैसे लागत हे, पीछे साइड देख के एकदम मस्त लागत हे। चलो आप मन ला लेके चलथन यहाँ पीछे साइड जो बाड़ी हे ना, वो दिखाथन आप मन ला। एमे फूल वूल लगे हवे। एती दतवन पीसत हे। एमे लगे गन्ना, मुनगा अउ ये पूरा भिंडी अउ चुचुटिया, मारी भाजी अउ कुछ कुछ अउ लगे हे, नहीं बरबट्टी हरे। तुरई, अच्छा तुरई तो फरे भी हवे। अउ कद्दू हे अउ कोचई पत्ता हे। पर ये जो भिंडी हे ना, ये कटही भिंडी हरे। अउ अइसने छींचे रहिस चाचा ह तो पूरा घम घम ले ही जाग गे हवे। तो अब होवत हे जाए के बेरा, तो चाची चाचा मन से अभी विदा लेवत हन, आ जाबो। त संगवारी हो, मोर परिवार से मिलके आप मन ला कइसे लागिस हे, मोला जरूर बताहू, अउ फिर मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर घलो झन भुलाहू। तो फिर चलन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।